मिथिलेश भैया हमारा मंत्री जी के पिए हैं। अब कुछ देर रहे विकास भैया, जब हमारा और अनुपमा के गीत हुई तो पैसा बचा के रखेगा। पूर्व समिति अजय भैया हैं, बहुत बहुत पुरस्कार देंगे। अरे अब कुछ के प्योर खेसारी अस्भाव मारो करे हो। लजा जौन सफा खा भाई गमछी वाला बड़ा तहार सुंदरी खेसारिया जी करेले ना तो तू करे ओकर बाद केहू के आवे ना केहू ना ई गमछी वाला ई हई अब कुछ के जानवा जिए के दोसर जानवा कहीं गलब बोलू राज के तनिको घर परवाहनवा फतेहपुर मुखिया हमारा सुनील राय जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार। अच्छा में केकर बियाह हो गइल हाथ उठाओ लोग तो ना जे कर नइखे भले उठावे। अरे हमहू बानी एमे हमहू बानी बाकी है ना तार नइखे भइल। अरे आवे अभी ले बात चले बाड़ू जेकर नइखे भइली की तो करा खाती बा भाव खातर बोलावला को देखो हमार भाई से बढ़ के केहू बाना केहू ना भाव खइबू नु तो घाव ई भाव खइ है नु हमनी से गरीब भाव खइ है। हां हमारा भाव मत खाइल करो भाव खइबू तो भाव हो जाई यही तरी सुन लो भाई 2 मिनट कैमरा बंद ना करो यार गाना सुन ली हल जाला फिर जीवन अब ये तो कमी हो जाला। पहले गाना सुन लो दोस्त यही तरी एगो लड़की अपना यार के छोड़ के नयका दुल्हा से बियाह कइले बा उहे भतार के गोलू भैया जनतनी भाव का खातरी हां कि भाव दे हम बेवफा ना दे दे पे कि अरे बाबू सोना कही कही छाव दे देबे हम भाव जदी देवता ते घाव दे देबे। अरे तोरा का चाहिए बोल ना लामा का मनोज भैया तोरा का चाहिए लामा का की बोला का तू काहे बोला तोरा कहार भाई यही पर खिसिया जिले तोरा पर बोल तोरा जान चाहिए कि सामान चाहिए गाड़ी चाहिए कि बंगला चाहिए लमका चाहिए कि तोरा का चाहिए बोल कुछ न चाहिए। यही तरी रहा यही तरी लड़की हमनी यार के छोड़ के चल गइल बे नयका पियावा की हां बाकी गइला में बड़ी दुख में भी है खुशी में नहीं खे ना ए सखी है ने आवा ए रानी सखी आपस में बतियाओ लोग ये कहलो कि ससुर में जोरतिया चढ़ली जवानी अमुआ ना भतार कटे बहरा में जानी तो ये हसनी मन रहे अब एकरा बुझाई कि हसनी मन रहे हरे के घी हो सके हमर जीव मरल हसनी मन रहे हरे के घी हो सके हमर जीव
चाचा के भगिना बानी बाकी नाम हम ना जननी है पंकज भैया सोनपुर के माध्यम से सोनपुर में एगो गाना बन रहे अनुपमा सुनले रहलू हा सोनपुर के मेला में धनिया है कोइली दरोगा बाबू सोनपुर के मेला खोजती ना धनिया हमारे दरोगा बाबू एकरा अफसोस का बा पूछी लोग का अरे जोर से पूछा लोग भाई ये अफसोस न बिया के छपरा जिला के यार के छोड़ के दूसरा जिला के भातार के चुनले बिया एक और छपरा जिला के यार रहलन गोलू राजा सच कहिनो तो हमारा आरा जिला में जन्म भइल बा लेकिन जितना प्रोग्राम हमार छपरा बलिया में बा तो जन्म हमार छपरे में न भइल बा जन्म भई हम ठीक बा लेकिन उहे कहतरी बैठो कहतिया देखी का कहतिया कि छपरा जिला के हमार यार कैसे मिलत रहे मजा वही जमानावा के तरवा कि मिलत रहे मजा वही जमानावा के तरवा अरे गमछा बिछाई के सुतावत रहे यारवा मिलत रहे मजा वही जबारवा के तरवा आ गमछा बिछाई के सुतावत रहे यारवा कहते कि ते सखी राजद के हवे कि जदयू हवे कि भाजपा हवे कि माले हवे कि कांग्रेस हवे हम नहीं जानत बाकी हाँ खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सकता हमर जीव बोलिया हो छपरा के लौंडा राना बाजो ए राजा छपरा के लौंडा राना बाजो ए बहुत तरीके सुना मम्मी से कहलो कि गोलू राजा भिरी बोलावस कहीं सुनी मम्मी से बोलावा लोग सखिया पूरी जैती हो बहुज रहित अमल सखिया हम नचनिया होई हम नाचे वाला ना होई जितना लोग नाचे लोग का खाचे वाला हाँ कबो कबो हिल जाइले वो धोती पहन हिला तो न तो जींस पहले बनी तो कमर हिला दे कि यही गोलू खाती चश्मा ए अनुपमा वाह और तो चाचा के देखाई यही गोलू खाती यही गोलू